टच करा, एक दूसरे टच करा। सीधा कर, सीधा कर, सीधा। जय धरम। तो आगे होरमर एक दूसरे टच नना, सब टच करा ताकि धरती मायकर हम सबकर पूजा के स्वीकार करतो और जे सोच के हमने पूजा करत है, से चीज के फलित मिलतो। ताकि जय धरम, एक दूसरे टच करा। हे चाला आयो, एम अक्कुन पहान पुजार और एम होरमम पूजा, धरती पूजा नना लगदम, इदिन स्वीकार ननय और होरमर गही एड़पा नू सुख शांति चिके। धरती आयो, हे चाला आयो, हे सद्धर्मी, हे आदिशक्ति, एम्है पूजा होरमर गही संगे संगे एम गड्डी नू अम्मे चिआ लगदम। हे चाला आयो। एकेना अनिता, लगे दिन हने जन खेखाने, दिन नोड़ा के दिन, दोनों खेखाने, है ना? दोनों खेखाने, ननस, ननस, दोनों, हाँ, दोनों खेखाना। इदे। ननस, ननस, नाम चिरो ना, आगे तीन बरा ना। अच्छा, दे। और बाकी के हे चाला आयो, निंगन एन शक्ति चिके, डंडा झंडा दोनों ने खेड्डे नोड़ा के एम, हे चाला आयो, शक्ति चिके, निंगन खेड्डा नोड़ा के, निंगन खड़ा नना लगदम। हाँ। डंडन ती, झंडन ती शक्ति चिके ना, लेकिन ना, जैसे खड़ा नना लगदम, तैसे ना लेकिन। हे चाला आयो, धर्मेश्वरी ने पूरा शक्ति चिके। लगे धरा होरमर। जय धर्मेश। देखिए, जय धरम। जय धरम। हे चाला, खड़ा रहा, तरल रहा, दबा करे दबा, है ना? हे चाला आयो। हे चाला आयो। हे चाला आयो। हे सद्धर्मी। एम प्रेम से प्रार्थना, प्रवचन, भजन, धरती पूजा नंजकम, एम निंग्है शक्ति झंडा, डंडा नू एम चिचकम, झंडा नू, डंडा नू, दोनों नू अड्डन्ती शक्ति चिके, निंग्है नामे ननर की एम झंडन स्थापित नना लगदम। शक्ति झंडा नू, डंडा नू उल्ला माख़ा रक्षा सुरक्षा नना गे शक्ति चिके। तीन बेर कित्ता। जय श्री राम। बालू ना बाबू, बालू। चली बरा चाचा। बालू।